गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। साडा अज का विषय है पानी अंदर रहने वाले जीव। तुसी फोटो दे विच देख रहे हो कि लड़का पानी विच बैठे हुए जीवां नूं बहुत ही प्यार दे नाल खुश होकर देख रहा है। देख रहे हो ना, देखो किवें किहड़े-किहड़े जीव ने, बत्तख आ, मच्छियां ने, डड्डू है, ठीक है, ये सारे पानी दे विच रहिंदे हन। आओ इन्हां तो इलावा असीं होर जानवर जिहड़े पानी दे विच रहिंदे हन उन्हां बारे गल करिए। नंबर 1 ते मगरमच्छ। मगरमच्छ तुसीं देखिआ ना, पानी दे विच भी रह लैंदा है ते धरती उपर तोहां उपर ही रह लैंदा है, ठीक है। नंबर 2 शार्क। शार्क मच्छी जो बहुत वड्डी मच्छी हुंदी है, वह भी पानी दे विच रहिंदी है। अगे केकड़े जिहड़े वो भी पानी दे विच रहिंदे हन। स्टारफिश पानी दे विच रहिंदी है। ब्लू वेल जिहड़ी पानी दे विच रहिंदी है। क्रोकोडाइल टॉर्टाइज भी पानी दे विच रहिंदा है, मगर कछूकम्मा, ठीक है। स्टारफिश सारे ये पानी दे विच रहन वाले जीव हन।